बाबू ए बाबू बाबू है का रे हम गावना करावे ना जाए। गावना करावे ना जाए? हाँ अरे तो कालिए तोरा जाग बा गावना करावे कह तरे ना जाम का भइल बा? यही न हम ना जाए। यही ना जाए? हाँ काहे यही ना जाए? ओकरा 2 गो लइका बाड़े सन। ओकरा 2 गो लइका बड़सन? हाँ तोरा से के कहता ओकरा 2 गो लइका बड़सा रे? यही जुग तारा से कहनी जे बाबू हम देखब लड़की तो बियाह होई। तो तू हमारा बात के ना मान तू जाके देखी अइल। अरे कहना क्या चाहते हो? अब जाके देखी अइल तो ओकरा 2 गो लइका हो न गइले सन। हम जाके देखले रहती तो नानू 2 गो लइकवा भई रहते सन। रे तो हम जाके देख लानी तो 2 गो लइका हो गइल ओकरा। ओकरा एक हचा 2 गो लइका। तोरा से के कहता ओकरा 2 गो लइका बड़सन? उ मुड़िया पर बलिया नहीं खे। हां उहे ना जाले अपना ससुररिया। हां उहे कहत रहले हन ए भाई बिना चले के बा गावना करावे सब जाना चली ह लगिन। आ यही बेरा कपड़ा उपड़ा अपन धो धा के परेश ओरेश क ली ह लगिन। ठीक है। गावना करावे? हाँ अच्छा हो जोन परुए सदिए भोलता है। हाँ हाँ वो वही जन गावना होता है। हाँ अच्छा ये मर्दे लेकिन एगो बात बटे। हाँ हमनी को गोय रहनी से लड़किए के देखे हाँ तो ओकरा बगलवा में छोट छोट लड़का 2 गो खड़ा रहले से ओकरे रहले से का? ओकरा 2 गो लइको बाड़े सन। ए मर्दिया गावना नु बिहने करावे जाए के बा। 1 साल शादी भइल भइल तो बीच में को गोइल हुई। बाग बात नहीं कौन नया बात बा? जमाना इतना खराब हो गइल बा कि बिना बियाह हो शादी के लइका हो जाता रे सन। सही कहत रे मर्दी सही कहत। चलो हमनी को वैसे का लेबे दा चलो तो भाई चलो सो चलो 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 ओकरा चलो 2 गो लइका बाड़े सन। ओकरा 2 गो लइका बाड़े सन। अरे बियाह भइल तब से हम कबो मिले मेहरारू से गइबे ना कइनी। अब ओकरा 2 गो लइका हो के ना गइले सन। चल तनी बाबू से पूछे। तो केहू कुछ तरह से कह दी तो मान जइबे रे। ससुरारी तू अपना गई रहल तो बड़की ओकर बहनिया ना रहे जो तार से मजाक करत रहे ओकर नु 2 गो लइका हुआ सन। कुछ ई बता तोर बियाह भइल 1-1.5 साल हो गल बियाह भइले तो मेहरारू से त मिला नहीं किस गल तो कहां से लइका हो जाइए सन? केहू कुछ कही तो मान लेबे ते बकलोले रहबा जिंदगी भर। है कहत रहले जे ओकरा 2 गो लइका बाड़े सन। लइका सन ओकरा बहन का हुआ सन ठीक बा? हाँ हां जो गाड़ी वाला कह दिए ठीक बा? ठीक है। और अभी तो रुको बाबू हे बाबू अब का रे? हमरा डर लागता। कैसन डर लागता? कैसन डर? कहीं दुनू लइका ओकरे हो खसन तो हमरा इज्जत के तोर लाग जाई हो। ए ससुर के नाती सारा इज्जत तोर लगता आ ओकरे 2 गो लइका हो तो लेके खेलैया साली बानर बकलो जैसी भाई।